आय माई हमर सड़िया कौन फेंक देलकई केकर अखिया फूटली जे नहीं जाना है देखी तो फिर अभी भोरे खींच के भोरे पसर लिए या फिर लेटा देलकई आगे भाई बा खौखी केकरा गरिया रहनी है गे हे गे जरलाही तनी मुंह संभार के बोल नहीं त मंगिए जार देबौ ले जुटले ई सबके रोज भोरे भोरे इहे धंधा है। अजी की होलो भौजी काहे ले हल्ला कर डाल हो? हाँ तो अपना जनिया से पूछो ना जी, हमरा से कोची पूछा हको रोज हमरा गरिया बहक हो। अजी एकरा तो हम जानबे करो ये कि मरखंड गाय है, लेकिन तू भी एकरा से कम नहीं हको। आओ तू ही बताओ की बात हो? छोटुआ के पढ़ेला धरे के लिए आंगन बढ़िया छोटुआ के पढ़ेला धरे के लिए आंगन बढ़िया टंगनमा पर से उठा के गोतिनिया फेंक दिल कसड़िया टंगनमा पर से उठा के गोतिनिया फेंक दिल कसड़िया। अजी भैया जी की हो अमित? देखो अब अति के अंत हो रहा, हमरा अलग कर दा, हम दोनों प्राणी अलग बनेबे अलग खेबे। अरे ऐसा की बात है बताए में पहले तब ना होलो की घरवा में रोज रोज हो है झगड़ावा घरवा में रोज रोज हो है झगड़ावा ता एकरा से नीमन रहतो घर में करला बटवारावा ता एकरा से नीमन रहतो घर में करला बटवारावा। अपना दोनों भाई अलग हो जा, हम भी अपन नीमक रोटी खा के अपन घर में पड़ल रहे, तो भी अपन नीमक रोटी खा के अपन घर में पड़ल। अरे तो पगला गनी है की रे? जनिया के बतिया माँ के तहु जनिए बन गनी। हंसतो गाँव घर गोतिया हंसतो जिला जवारावा रे जिला जवारावा हंसतो गाँव घर गोतिया हंसतो जिला जवारावा रे जिला जवारावा। अरे नहाई कर रे भाई बा घर में बटा भरावा अरे नहाई कर रे भाई बा घर में बटा भरावा। अजी तू ज्यादा तेज काहेला बन रहल हो? ई दोनों प्राणी के बंटवारा करे के मोने है तो करे दे हो। पंचा सारा पंचा के बोला के बैठा हो जी अजी पंच सारा पंचा के बोला के बैठा हो जी अजी आधा आधा हिस्सा अपना घर में लगा हो जी अजी आधा आधा हिस्सा अपना घर में लगा हो जी। अजी सिर्फ घारा बाटला से नहीं हो तो खेत खरियान सब बटतो। हाँ जी ठीक कहो हो, सब में आधा आधा कर लाई, ई जरलाई के मुंह नहीं देखेला चाहो ही आधा हिस्सा तोड़ लगता आधा हिस्सा मोद भईबा खेतावा में आधा हिस्सा तोड़ लगता आधा हिस्सा मोद भईबा खेतावा में हिस्सा नहीं देबो ट्रैक्टर बुलेटावा में हिस्सा नहीं देबो ट्रैक्टर बुलेटावा में। काहे हो ट्रैक्टर बार बुलेटवा में हमरा काहे नहीं हिस्सा देमी? ओहो इनका दिए ट्रैक्टर बुलेट में हिस्सा वो हमर ससुराल से हमरा दहेज में मिल रहा, तो तोरा काहे दिए जी? तोरा ओरा पर कौन है को बिहान तो हमर मौगी में मांगबो हिस्सा तो तोरा मौगी में हिस्सा देबै। अजी तोरा तनिको शर्म ना आबह को? जोन भैंसिया के दूधा खा के तू 5 साल से 18 साल के भेल हो ना, वो हमरे नैहर के है। देखो तो अभी से कितना बदल गेलखिन। कभी सबसे पाता भाईबा एक गो खबरावा एक गो खबरावा कभी सबसे पाता भाईबा एक गो खबरावा एक गो खबरावा त तोरे पढ़ावे में बिकल हमारो मौगी के जे भरावा त तोरे पढ़ावे में बिकल हमारो मौगी के जे भरावा। अजी कोची बोला हकू जी? ट्रैक्टरवा बुलेटवा के धमकी दे हो? आज तक तोरा से छुपा के रखल खुन, आज हम बता रहलियो है। ई जे तू सूट बूट झमकैले हकू ना, इनके देन हको। इनको ससुराल में मिलल हले सोना के सिकरी, आ तोरे नौकरी लगावे में सोना के चैन बेच के नौकरी लगलो। भैया ए भैया हमरा माफ कर दा भैया, आखिर हम तोहर छोटा भाई नहीं हो। कितना बड़ा बात तू हमरा से छुपैले आल हो और हम कितना बड़ा गलत कदम उठावे जा रही। भाभी तू भी हमरा माफ कर दा भाभी।
जब से हमरा होश अले अपन माई बाप के मुंह तो अपन जीवन में नहीं देखलिए, लेकिन तू दोनों मिल के हमरा कभी माई बाप के कमी महसूस ना होवे दिल हो। हमरा माफ करदा भाभी, माफ करदा भैया। ए दीदी हमरो माफ कर दा। अरे बउआ, एकरा में माफी मांगे की बात है? तोरा से हम कभी नाराज होलियो जे होबे, झगड़ा केकर घर में नहीं होबो है।